अध्यक्षज्यू, दबुलिइ च्वंदिफुं पासाफुं, सहभागी सकलें पासाफुं, झीसं साहित्यया बारे, जनताको साहित्य र साहित्यकार धायेगु झीसं किताब ब्वंच्वंच्वाःगु दु। उकी छु च्वयातःगु दु धाःसा, कामदार वर्गयागु साहित्य, ज्यासं नइपुं मनूतय्गु साहित्य खं, ज्यासं नइपुं मनूतय्त हे न्ह्यलंचाय्केगु जक च्वयातःगु दु। अय्जूगुलिं झीत कामदार वर्गयागु साहित्य माल, छाय्धाःसा ज्यासं नइपिन्त न्ह्यलंचाय्के माःगु झीसं झीगु कर्तव्य खः। अले शोषक वर्गयागु साहित्य धायेगु ज्यासं नइपिन्त दुःख बीपुं, अमिसं थःगु व शोषणत नं एकदम समाज सेवा याःगु धयादिया च्वयातःगु शोषक वर्गतय्सं। थ्व साहित्यत झीसं विरोध याये वनेमालिगु। झीगु थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुंज्यायेगु दबू खं थ्व हे ज्या यानाच्वंच्वंगु झीसं खँ च्वंच्वाः। थौंकन्हय् छगू चर्चा जुयाच्वंच्वंगु दु। संयुक्त राष्ट्र संघ स्थापना जूगु 80 दँ दौ जुयाच्वन, 80 वर्ष। पहिलो विश्वयुद्ध व दोस्रो विश्वयुद्ध जुया सिधयानि, तेस्रो विश्वयुद्ध याये मज्यू ने धयादिया थ्व स्थापना जूगु धयादिया झीसं ब्वंच्वंच्वाःगु खः। अले थ्व थकिया घोषणापत्र धायेगु दइगु। व अकि सही यात कि सरसी जुल कि व घोषणापत्र मान याये मालीगु व देशं। अकि गुलि नं च्वयातःगु खः। अकि च्वयातःगु मुख्य खँ त छु धाःसा समान सार्वभौमिकता, देश फुक्क हे उथें जुइ जक च्वयातःगु। अकि सदस्य जूपुं 193 वटा दु, झी दाफा भजन गुथि धाःथें तुं देश देशया थ्व संयुक्त राष्ट्र संघ समान सार्वभौमिकता धाःगु देश फुक्कं उथें जुइ। जनसंख्या म्हचा थजु, कम थजु, भूगोल तःरानेम्ह, चिरानेम्ह। अले थ्व विश्व संसदया रूपय् झी संसद धायेगु नं, झीथाय् संसद, झी नगरपालिका, झी नगरया धाःथें तुं संसारया व संसद खः। अन फुक्कसिनं वंगः नुवायेगु। अले छु जुयाच्वन ले धाःसा, इजरायल व अमेरिका मिले जुयाः अमेरिकाया हतियार इजरायलत प्यालेस्टाइनय् बमबारी यानाच्वंच्वंगु दु। न्हाचः नं थाना खां उठे जुल, कविता नं न्यने नं झीसं। गाजा धाःगु थासय् इजरायलया व युद्ध चाहिँ अन बमबारी जुयाच्वंगु रोके याये मफु, युएन, संयुक्त राष्ट्र संघ। थ्व छाय् थथे जुयाच्वन? व यदि संसारया संसद खःसा व युद्ध रोके जुइ मवः नि, उलिलिमछि मनुष्यं च्वंगु दु, मस्तय्सं च्वंगु दु। अले उखुन्हु तिनि जुन महिना धायेबलय् झी सेप्टेम्बर महिनाखय् सुरक्षा परिषदया बैठकय् इजरायल व अमेरिकां इरानय् जिमिसं बमबारी याये मखु धाल, नुवादां। न्हिनय् नुवंगः बहनी चाहिँ क्यकबिला बमबारी यानाच्वन। युएनयात छता खँ ल्हाइगु, अले ज्या मेगु याइ धायेबलय् युएन खँ मग्याः अमेरिका, इजरायल धायेगु नं थौंकन्हय् झीसं सोचे याये मखु, सल्लाह याये मखु खः। अथुकिता चीनं छु धायेच्वंगु दु धाःसा, झी अन्तर्राष्ट्रिय नियम अन संयुक्त राष्ट्र संघय् दय्केगु फुक्कं खात, झी फुक्कं मिले जुयाः च्वये माला। अले विश्व मामिला धायेगु संसारय् गना गना अन्याय, अत्याचार, ल्वापु जुयाच्वंगु दु, व झी फुक्कं मिले जुयाः थुकिता चाहिँ समाधान यंगः। थ्व संसारत हे फुक्कं मिले जुयाः चले यंकेगु, अले विकासया फल नं फुक्कंसित थ्यनेगु याये माला। गुगुं देशय् यक्व विकास जुइ, गुगुं देशय् नये हे मखानिगु, वासः याये मखानिगु, ब्वने हे मखानिगु। थ्व संयुक्त राष्ट्र संघया सदस्यतय्त फुक्कंसित उथें हने यंके माला धकाः चीनं नुवंच्वंगु दु धायेगु, प्याहां वयाच्वंगु दु। अले अमेरिकां छु धाल, संयुक्त राष्ट्र संघ बल्लाःसां जि कमजोर जुइ, अय्जूगुलिं अमेरिका बल्लाके मखु, संयुक्त राष्ट्र संघ मखु धयाः वं अथे धायेच्वन। जस्तो वं छु धाइ, अमेरिका महान यायेगु, पहिलो यायेगु संसारय्, फुक्कं उथें यंकेगु मखु कि जि हे पहिला जुयेगु धकाः धायेच्वन। थ्व संयुक्त राष्ट्र संघया घोषणापत्र अनुसारं मिले मजुल धयाः थौंकन्हय् प्याहां वयाच्वंगु दु। अले अथें तुं 152 वटा देश चीन नापं अन धिबा पुले मौ जुयाच्वन, संयुक्त राष्ट्र संघय् सदस्य जुइपिसं फुक्कसिनं धिबा पुले धुंकल। अमेरिकां चाहिँ जिमि पुले मफये धयाः मपुसिन च्वंच्वन। अले छाय् जक धायेगु खँ जूबलय् विश्व स्वास्थ्य संगठन धायेगु वासः न्हू पिकाये माल कि वं थ्व ठीक जू जक धाये मखु। वयात व मज्यू धयादिल, धिबा मपुसिन च्वंच्वं जुयाच्वन अमेरिकां। अथें तुं जलवायु परिवर्तन धया अथवा च्वय् आकाशय् झी ओजोन धायेगु छगू दु, थ्व झी सूर्य मरुसां थ्व क्वं च्वनीगु भूमि, थ्व तापक्रम वं रोके यायेत्यंगु जुयाच्वन। नत्र चान्हय् ख्वं जुयाः झी मनू फुक्कं, जीवजन्तु फुक्कं सीगु जुयाच्वन। व जलवायु खय् थ्व झी कुँत यक्व पिहां वल कि कलकारखाना व हे ह्वगांनिगु, अले पृथ्वी मदइगु। थुकिया लागि झीसं जंगल बचय् यायेमाः धायेगु खँ संयुक्त राष्ट्र संघं नं धिबा खर्च याइ। व धिबा खर्च याइ जक जिगु अमेरिकां मफुसिन च्वंच्वना धयादिल वःगु दु। अथें तुं अले मेमेगु गरिबी निवारण लगायत झिंन्हय्गू क्षेत्र दं संसारय् थ्व फुक्कं खय् ज्या याये मफु खय् धिबा मपुला अमेरिकां धया वयाच्वंगु दु। अब मेगु झीगु देशया बारे थन यक्व हे खँ जुल। झीसं 35 वर्ष थ्व बहुदल व गणतन्त्रके सरकारय् वंपिं धा जनताया समस्या समाधान याये माला जक झीगु पार्टीं संसदय् व सडकय् सुझाव बियं वयाच्वंच्वंगु खः। तर सरकारय् वंपिन्सं चाहिँ तेरे मयाः, जनतां धाःगु खँयात वास्ता मयाः। जनतात यां उकुस मुकुस जुयाच्वंगु दु। जनताया समस्या छु? छिपिन्सं स्यू। अर्थतन्त्र खय् झी थुलि कमजोर जुल, 27 खर्ब झीसं विभिन्न देशय् ऋण कायेतःगु जुयाच्वन। विश्व बैंकय्, अन्तर्राष्ट्रिय मुद्रा कोष, एसियाली विकास बैंक लगायत विभिन्न देशयाके संस्था व देशय् 27 खर्ब ऋण थ्यन। झीगु ब्याज व सावा पुलेत 2-3 खर्बयां झीसं पुलं च्वने मखु दु। झी दाछिया 15 खर्ब व्यापार घाटा। अय् धायेगु पिने नं सामान यक्व न्याइगु, झीगु देशया झीसं पिने मेगु हे मरु। जाकि, दाल, तरकारी, फलफुल फुक्कं भारतं वइगु। मुलुलिसिं गाडी, हवाईजहाज फुक्कं विदेशं वइगु। धायेबलय् झीसं छुं हे दय्के मफुबलय् झी व्यापार घाटाखय् वं च्वंच्वंगु दु। अले विकास निर्माणयागु धिबा 12 खर्ब बेरु जू। थुकी मध्ये 4 खर्बयां असुल याये मखु, धिबा कायंगु दु, खर्च मयासें म्हिचा तायेतःगु जुयाच्वन। व फुक्कं असुल यां काये मखु जक च्वय् तायेतःगु दु महालेखा परीक्षकं। सरकारय् वंपिन्सं वास्ता हे मयाः, छाय् अमि हे कार्यकर्तात। अले झी न्ह्याबलें सः दइ मखु, वाप्या इलय्, बुँज्याया इलय्। फुक्कं पुसा फुक्कं विदेशं वइगु। झीसं पुसा दय्कूगु मखु। अन झी खुमलटारय् कृषि अनुसन्धान परिषद धाये दु, अनयापिं वैज्ञानिकत फुक्कं विदेश छ्वयाबिल। छाय् धयां धिबा नं मब्यू हं, थन छु याः च्वंच्वनेगु धयाः अमित पिता छ्वयाबिल। अले औजारत नं फुक्कं विदेशं वइगु, ट्र्याक्टरत फुक्कं विदेशं वइगु। भ्रष्टाचारयागु घटनाखय् झीसं न्यं च्वंच्वं व्हाइट बडी, ललिता निवास, पतञ्जलि, टेरामक्स, भुटानी, नक्कली भुटानी, गिरिबन्धु, लुँ, एयरपोर्टं लुँ किलो का किलो हाय् च्वंच्वंगु, थज्याःगु खय् गुलि भ्रष्टाचार, गुलि भ्रष्टाचार। अले उखुन्हु अर्थमन्त्री संसद दबलय् बजेटया बारे छलफल जू। अले छलफल जूबलय् बजेटया खँ वं वं अर्थमन्त्रीं छु नुवादा धाःसा, तलब नकेत कर्मचारीतय्त पेन्सन बीत विदेशीतय्के ऋण कयाः झीगु धिबाखं गाये मगाः। धायेबलय् झीगु तलब, झी कर्मचारीत तलब नकेत व पेन्सन बीत विदेशीके ऋण काइगु देश छु गति जुइ? अया अर्थतन्त्र थन थ्यन। अय्जूगुलिं जनतातय्के असन्तुष्टि यक्व दु। थ्व हे मौका सामाजिक सञ्जाल फेसबुक गुलि 26गू दु हं। थ्व युट्युब दक्व बन्द यानाबिल। सरकारं थ्वमिसं दर्ता मयात धाल। दर्ता हे न्हापा हे याके मवःनि, चले याये हां हे। हिंगादा निदा तक चले याकल, बिचय् चाहिँ दर्ता याये मवःलिं बन्द या धाल। सरकारं चाहिँ भिं याः थें च्वं। फुक्कं मनूतय्त चाहिँ थ्व फेसबुक, युट्युब तयाः मवः जुल, फुक्कं खँ अके हे स्वइ। अय्जूबलय् माइतीघरय् भदौ 23 गते यायेगु धयादिल। सडक प्रदर्शन यायेगु खँ वल। 22 गते अन सिडिओ कार्यालयय् निवेदन तःधंगु जुयाच्वन, जिमि थथे यायेगु धयादिल। अले सहायक सिडिओं न्यना, छमि मनू गुलि पिताये धयादिल। 500तियां वइ ला जक जवाफ ब्यू जुयाच्वन। अन माइतीघर मण्डलाखय् थथे जुइगु जक प्रचार जुल। वा नं यक्व। अन सुरुखय् मनू मुंबलय् अमि मतिइ तःगु। थन सन्तुं क्वचाय्के मालीगु 500 जक वइगु जूसा जक मतिइ तयाच्वं माइतीघर मण्डलाय् सन्तुं। लिपा मनू खाने दयानि बानेश्वर एभरेस्ट होटलया हने तक वानेगु, अले आरामं लिहां वयेगु, माइतीघर मण्डलाय् सिधय्केगु जक एभरेस्ट होटलयाथाय् वांगु जुयाच्वना। आना थ्यंबलय् थन पत्र पत्रिकाय् वःगु अनुसारं मोटरसाइकल गय् वःगु मनू हुर्र वलां, अले लिपा व पुलिसतय् व अवरोध तायेतःगु, झी बार तायेतःगु व नं क्वथाय् बिल। अले मनूत फुक्कं चाहिँ जोशखय् वल। थ्व जोशखय् वःगु कारण छु धाःसा प्रधानमन्त्री जूपिं, मन्त्री जूपिन्सं देश व जनताया बांलाक ज्या मयाःगु जूगुलिं, अतक देश व जनताया निस्वार्थ रूपं ज्या मयाःगु जूगुलिं थ्व घटना थथे बढे जुयावंगु झीसं खं। अथकि अवसर काइपिं, मौका काइपिन्सं नं स्वःगु दत। 24 गतेयागु खानं झीसं स्वया, भदौ 24 गते छु जुल धकाः झीसं व समाचारत थेकं स्वयाबलय् सुथाय् सुथाय्‌लिसें हे थम्ह मिच्याकिउ धयागु प्रचार जू जुयाच्वन। अब व प्रचार याःपिं सु? अय् लिपा बानेश्वरय् मनू मुंपिं हालाच्वना, मिच्याके मजिनि ला धयागु हालाच्वना धयागु। अब व गु सडक प्रदर्शन याःपिं अमिसं च्वयाः तयातःगु दु। अले संसद भवन च्याकल, सिंहदरबार च्याकल, सर्वोच्च अदालत, अख्तियार, राष्ट्रपति भवन, प्रधानमन्त्री भवन लगायत देशभरि ङासं पुलिस चौकी जक च्याकः हे ङासं ति थ्यन धाल। थुलिमछि च्याकेगु तयारी सुनं जक यात? थ्व विषयखय् बांलाक अनुसन्धान याये माः। थ्व धात्थेंक व 23 गते वःपिं मचातय् अमिगु उद्देश्य मखु जक अमिसं धायेच्वंगु दु। धायेबलय् थुकी सुनं ल्हाः तायेत ला? 24 गतेयागु खाँखय् बहनी तुरन्त चाहिँ व मचातय्‌त सःतसात वार्तायागु खाँ जुल। छम्हसिनं हानं नुवात। छपुं चाहिँ सेनापतिलिसें खँ ल्हां, अले लिपा छमिसं संसद भंग याकी, अले लिपा चाहिँ फलानाम्ह मनुष्यत अन्तरिम सरकारयाम्ह प्रधानमन्त्री धयागु अथे च्वयाहल। ठ्याक्क वं धथें ज्या यात। मचातय्‌त सःतल, सेनापतियात खँ ल्हाकल, लिपा जूबलय् मन्त्री तल, प्रधानमन्त्री तल, अले संसद भंग याकल। झीसं व संसदयापिं फुक्कं व सरकारय् वःपिन्सं भिं यात जक झीसं धायेच्वंगु मदु। झीसं न्हाचः नं धाये धुन। छुं छुं हे बांलाःगु ज्या मयाः। जनताया लागि ज्या लगे जुइ अमिसं ज्या हे बांलाक मयाः। जस्तो पोखराय् जग्गा दर्ता यायेगु खँय् धिबा नयाः छम्ह मन्त्रीं उखुन्हु तिनि राजीनामा ब्यू। मेम्ह भूमि सुधार मन्त्रीया हे व नं राजीनामा ब्यये मालीगु जुल जक खँ वयाच्वं। व हे इलय् झीथाय् मालपोतयाम्ह हाकिम दाइ ज्वंकल अख्तियारं। भ्रष्टाचार हे याःगु खनी सरकारय् वःपिन्सं। थ्व हे विषय झीसं धाये वये च्वंच्वंगु थ्व याके मजिल, थज्याःगु ज्या मजूसा ज्यू धकाः धायेगु, तर वास्ता मयाः। थन खँ छु पिहां वल धाःसा फेसबुक बन्द यात जक गु सडक प्रदर्शन जूगु खः, सडकय् मनूत क्वं वः, अले लिपा चाहिँ भ्रष्टाचार शून्य याये माल धाःगु एकदम बांलाःगु खः, झीसं नं धाये वये च्वंच्वंगु भ्रष्टाचार शून्य याये माल। तर भ्रष्टाचार शून्य याये लागि कानुनखय् छु च्वयेमाः, संविधानखय् छु च्वयेमाः धाःसा उत्पादनया मुख्य मुख्य साधन व सेवात राष्ट्रियकरण यायेगु धाः च्वये हे मखु। नत्र व भ्रष्टाचार शून्य जुइ हे मखु। भ्रष्टाचार याकीपिं नं ततःधंपिं व्यापारीतय्‌सं भ्रष्टाचार याकीगु। अय्‌जूगुलिं उत्पादनया मुख्य मुख्य साधन व सेवा राष्ट्रियकरण यायेगु, यक्व यक्व ततःधंगु भ्रष्टाचार यात कि अमित चाहिँ ज्यान सजाय बीगु नं कानुनखय् दयेमाः। थ्व 45 साल, 46 साल न्हापां तक दउ जुयाच्वना। लिपा बहुदल वयेसातं मानव अधिकार धयागु भ्रष्टाचारीतय्‌त थ्यये दइ मखु धयागु थ्व बहुदल वया सरकारय् वःपिन्सं याःगु। बहुदल वयेसातं सरकारय् वःपिं सु? कांग्रेस, एमाले। अमिसं चाहिँ थ्व लिकाला। लिपा भ्रष्टाचार दके दके बढे जुल। मेगु, न्हू खँ वःगु प्रत्यक्ष जनताबाट निर्वाचित प्रत्यक्ष कार्यकारी प्रमुख धाःबलय् झी जनतां हे प्रधानमन्त्री तयेगु ला, राष्ट्रपति तयेगु ला, व मुख्यम्ह जुइ, वडा, संसदं चुनाव याइ प्रधानमन्त्री, राष्ट्रपति, जनतां हे त्वालय् त्वालय् भोट तये त्याकेगु देशभरियापिन्सं। व नं याये माल धाःगु। व नं बांलाःगु खँ खः, तर अकिं नं भिंम्ह मनू त्याये मखु। लेन्डुप दोर्जे थज्याःम्ह त्यात धाःसा देश हे मदय्‌काबी। व नं खतरा। तर भिंपिं मनू मतकिं न्ह्याथासं झीत थाकुइ धायेगु, न्ह्यागु बन्दोबस्त याःसां जी मखु। भिंपिं मनू मत्यातकिं। अन्तिमय् जिं छिपिन्त धाये, थन एमसीसीया खँ वःगु जुलिं एमसीसीखय् अमेरिकी नीति कानुन पालना यायेमाः जक हे च्वयातःगु दु कि। अय्‌जूगुलिं थ्व ठीक मजू। अले उकी छु हिन्द प्रशान्त क्षेत्र धाःगु, हिन्द महासागर व प्रशान्त महासागरय् वरिपरि च्वंगु देशतय् छगू व सैनिक संगठन, अकियागु नेतृत्व अमेरिकां याइ जक च्वयातःगु। अय्‌जूगुलिं एमसीसी ठीक मजू जक झीसं विपक्षय् मत बियागु खः। असंविधानयागु मौलिक हकत कार्यान्वयन याःगु जुल धाःसा, अकित मौगु कानुन दय्‌कूगु जुल धाःसा, अकि छु च्वयातःगु दु? संविधानया हकय् शिक्षा हक धायेगु दु, न्यायया हक धायेगु दु, सामाजिक हक धायेगु दु। तर थ्व फुक्कं हे चाहिँ कानुन दय्‌कः बांलाक कार्यान्वयन मयाः धाःगु। अब 12 कक्षा तक अकि मावि निःशुल्क जुइ धायेगु च्वयातःगु दु। मावि धायेगु 12 कक्षा तक अयागु परिभाषा अनुसार। व बांलाक थकि च्वया मतः। ऐन मदय्‌कनि का। अथें तुं ज्यायः नयेगु हक धायेगु दु। ज्यायः नयेगु गना विदेशय् छ्वयाबिल। 1 करोड मनूतय्‌त विदेश छ्वयाबिल। झीगु देशय् ज्या मयाक झीगु देश बांलाइ मखु। संसारय् गनं हे मरु, पिने मनूत छ्वया व देश बांलाः। दकलय् न्हापां अफ्रिकाय् मनूत हया युरोप व अमेरिका ज्या संकःगु जुयाच्वना, दास तक हइगु जुयाच्वना, न्यंगः हे हइगु। तर युरोप व अमेरिका बांलात, अफ्रिका चाहिँ लिपा लात। अथे नं झीगु देशयागु 1 करोड मनूत पिने यंकल नि ज्याके जक। छ्वयाबिल सरकारय् च्वंपिन्सं। परराष्ट्र मन्त्रीके न्यनाबलय् छिगु ज्या छु धयां पासपोर्ट छापे याः। तःधंगु ज्या हो। छाय्‌धाःसा मनूत वया पासपोर्ट बी मफुत कि समस्या जुइ। गुलि दनि जक न्यनाबलय् उखुन्हु 10 लाख दनि, 6 लाख दनि, 10 लाख छापे याकेगु थप। 6 लाख दयाः नं अझ 10 लाख छापे याकेगु जक तयारी यानाः व अमि छु टेन्डरखे छ्वये धुंकल, लिपा थ्व थ्व ठेकादारत बिला थुकी धिबा नला धयाः नं पत्रिकाय् वये धुंकल। अय्‌जूगुलिं झीगु देशय् हे ज्या बी मफु, व नं मजू। झीसं ब्वंकेगु विषयखे ख्वप विश्वविद्यालय, नगरपालिका, ख्वपया नगरपालिकायात स्वीकृति ब्यूसा बांलाक ब्वंके दइ जक झीसं धाये च्वंच्वंगु। प्रधानमन्त्री, शिक्षा मन्त्री जूपुं फुक्कसित हे, अले थाना क्यने नं हे नं समितियापुं संसद सदस्यतय्‌त क झीके न्हय्‌गू च्यागू थें विश्वविद्यालय, कलेजत दु, थ्वकित हे विश्वविद्यालय यायेगु 77 जिल्लापुं मस्त झीथाय् ब्वंयाच्वंगु दु जक झीसं फुक्कं क्यंगागु जुल। इमिसं चाहिँ ज्यू ज्यू धाइ, तर यं मब्यू। थुकिं छु सिधयेत धाःसा कम ध्यबा खं उच्च शिक्षा चाहिँ सरकारय् वांपिंके व बीगु इच्छा मरु। अले मेगु दौ विश्वविद्यालय नं इमिसं भागबन्डा याइगु। बांलाक चले याःगु मखु। त्रिभुवन विश्वविद्यालय पुलांगु अकित नं कमजोर यात। अन जग्गा गुलि 7000 रोपनी दं अन झी अन पांगा कीर्तिपुरयापिनिगु जग्गा अधिग्रहण कायेत, अले सार्वजनिक जग्गा वन जंगल नं दौ। 7000 रोपनीके 2000 रोपनी बेपत्ता। सुनं नला, सुनं नला। अज्याःगु स्थिति, किसिमं विश्वविद्यालयया सम्पत्ति नं थ्वमिसं बचे मयाः। अले विश्वविद्यालययात नं भागबन्डा यानाः बांलाक ज्या मयाःगु जूगुलिं झीसं ख्वप विश्वविद्यालय ब्यूसा बांलाक ज्या याःगु भक्तपुर नगरपालिकां तयारी यानाच्वंगु दु जक झी फुक्कं खालं च्वंच्वंगु थ्व सल्लाहकारी च्वंगु 108 रोपनी जग्गा झी ख्वपयापिं दाजुकिजापिनिगु जग्गा खः व। अब जुजु वीरेन्द्र जूबलय्, राजा जूबलय् वं चाहिँ हुकुम बिया वया का, जिगु नामय् ताये ब्यु, थ्व जग्गा चाहिँ अधिग्रहण जुल का। हुंका सिडिओ कार्यालय धिबा कवाः धया, गुलि 1800 ला गुलि रोपनी काला तक वःगु दु। अय्‌जूगुलिं व जग्गा चाहिँ ख्वप विश्वविद्यालययात ब्यु, ख्वपयापिनि जग्गा खः धकाः झीसं धाये च्वंच्वंगु। अथे नं थ्व जगातीया इँट कारखाना, चीनं इँट कारखाना दय्‌कत जग्गा अधिग्रहण काल, दय्‌क नं क्यन, बांनं लाःगु खः। अले लिपा जूबलय् बहुदल वयानि भ्रष्टाचार बढे यात, घाटा छ्वयाबिल। बांलाक चले मजू धयादिल। व जग्गा टुक्रा टुक्रा यानाः वं थ्व मदुगु नयेगु खँ ल्हाल। झीसं छु धयागु धाःसा अझ बांबांलाःगु जग्गा विश्वविद्यालय, इँट कारखाना चले मयाःसा ख्वप विश्वविद्यालययात ब्यु। अन मेडिकल कलेजया अस्पताल नं दइ, फुक्कं दइ। अन सूर्यविनायकया अस्पताल नं दइ, अकित बांलाइ। मेडिकल कलेजया अस्पताल जुल धाःसा बांलाइ। व नं झीसं धाये च्वंच्वंगु दु। तर व जग्गात नं गय् जुइ धायेगु ठेगाना मरु। झी जनतातय्‌गु हे जग्गा खः। थज्याःगु फुक्कं विषयखय् झी सल्लाहबल्लाह यानाः वये च्वंच्वंगु दु। अझ जिं छिपिन्त अन्तिमय् वया। झीगु थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुंज्याखय् मेगु झी डाक्टर, झी क्यान्सर रोगया छु किडनी अस्पतालयाम्ह डाक्टरं धयादीगु दु। वय्‌कलं छु धयादिल धाःसा झी थानासं अस्पताल यक्व दु, झीथाय् ङाःगु च्यागू यानाः थानासं अस्पताल हे दु। झी थनापु मनूतय्‌सं दाछ्याः छकः स्वास्थ्य जाँच याये मधायेगु वास्ता मयाः थें च्वना। उलि मखु, देशभरियापु मनूत वइ, तर थन जाँच मयाः। थ्व जाँच याये मखु, मृगौ ला ठीक जू मजू ला, क्यान्सर अस्पताल द, क्यान्सर झीके छुं लक्षण द ला मदु ला, अले मेमेगु अस्पताल द, झीगु ख्वप अस्पताल द, दाछ्याः छकः चाहिँ झीसं जाँच यायेमाः। अले वय्‌कलं धयादीगु चाहिँ चुरोट, थ्वँ, अइला, थ्व यानाः त्वने हे मज्यू। छुं नं छुं रोग वइ थुकिं। वय्‌कलं बांलाक हे धयादीगु दु झीत। अय्‌जूगुलिं झी फुक्कसिनं सोचे याये मवये। अले छम्ह निम्ह डाक्टरं लेख नं च्वयादीगु दु। झी मांबौं चाहिँ थ्वँ, अइला, चुरोट साल धाःसा मचाखाचा थ्व दिमाग कमजोर जुइ धकाः। अय्‌जूगुलिं झी मांबौं मत्वन धाःसा मचाखाचा नं त्वनी मखुत, अमिगु दिमाग नं बांलाः वइ, बांलाक आखः ब्वनी। अले मांबौं मचाखाचां मांबौत नं हेरचाह याइ। थ्व नं झीसं थुइके मवः जुयाच्वन, डाक्टर साहेबपिन्सं थ्व नं धयाच्वंदीगु दु। अले अन्धविश्वासके नं झी वाने मज्यू। झी थौंकन्हय् न्हून्हू रोग वयाच्वंच्वंगु दु। द्यः पिहां वइगु धाइगु, बोक्सी वला धाइगु, व फुक्कं चाहिँ थ्व मानसिक रोगत नं खः। अझ उलिया नं वासः दु। इलय् वासः नल धाःसा अज्याःगु रोग नं फुक्कं लानीगु खः। झीसं चाहिँ थ्व द्यः पिहां वंमाः का, द्यः बिज्यात धयादिया छेँय् ताय्‌के मज्यू। तुरन्त अस्पतालय् यंकेमाः, मानसिक रोगया अस्पताल वासः नकल धाःसा व तुरन्त लं वइगु खः। थौंकन्हय् फुक्कं यक्व खँय् वासः दये धुंकल नि, कम खँय् जक वासः मदु। अन्धविश्वासके नं झी च्वने मज्यू धायेगु नं झीसं मतिइ तयेमाः। नेपाल भाषा साहित्य तःमुंज्याया मू गुथि व ग्वसाः खलःयापु पासापिन्त यक्व यक्व सुभाय् बिया जिगु खँ क्वचाय्‌के। हस्, धन्यवाद। यक्व यक्व सुभाय्। नेपाल मजदुर किसान पार्टीया छ्याञ्जे भाजु प्रेम सुवालज्यू।